हाँ समारू। का चलत हे शर्मा जी? अरे कुछ नहीं, बस रिपब्लिक भारत चलत भाई। अच्छा, वो सुशांत सिंह राजपूत वाले? हाँ, वो कंगना वाले। वो उद्धव ठाकरे वाले? हाँ, वो महाराष्ट्र पुलिस वाले। हाँ, बॉलीवुड वाले। हाँ, ड्रग्स नेपोटिज्म वाला। अच्छा अच्छा, वो गणेश अउ अंकिता भट्टाचार्य किथे तेकरे। अरे हव मोर भाई, ते बता समारू, का हाल चाल, कइसे फोन करेस? बस शर्मा जी, महूँ वो यूपी वाले समाचार देखत रहेंव। अच्छा, वो योगी आदि वाले? हाँ, राहुल गांधी वाले। हाँ समारू, मोला समझ में नहीं आय यार, कोनो मरत हे तेकरे ऊपर भी राजनीति करे ल धर लेथे भाई। हाँ भाई, हाथ वाले मन भारी गंदा राजनीति करथे। फूल वाले मन भी करत हे भाई। हाथ वाले मन तो भीड़ लगाथे, ओवर एक्टिंग घला करथे। फूल वाले भी दुनिया दुनिया के सवाल उठाथे, ओवर एक्टिंग उहू मन करत हे भाई। चमचा मन ठीक नहीं हे भाई। देख समारू, न चमचा मन ठीक हे, न भक्त मन ठीक हे, सब अपन अपन चुनाव फील्डिंग जमात मोर भाई। अउ जवइया के जीव गय, फेर अइसन संवेदनशील मामला में मन अपन आप ल देखत भाई। अउ भाई, सिर्फ उम्मीद कर सकत हन सरकार से कि एक दिन अइसे कानून आही कि ये सब बलात्कारी मन ला बीच चौराहा में फांसी लगाही, तब हमर मन के जी जुड़ाही। पता नहीं हमर देश के का हाल होही भाई।